के देखेगी? हाँ? ये बात करया करे है मांगते भिखारियां के लिए। माँ। जमा शर्म तार के धर दी। कितना दंगा हो रहा है, न्यू नहीं पैड़ दी। ए बेटी, वो तेरी माँ लेगी होंगी। ए, टूटण दे, लाडो, बैठ जा। सारा दिन मत लागी रहा कर, कोई आराम भी कर लिया कर। सारा दिन कड़े लागूं बाबू, काम तो करना ही पड़ेगा। अरे बावलती, देख, ये तुलसी में है ना, तड़के नहा के पाणी घाल लिया कर। बेटी, तुलसी ने सींचना धर्म हो है बहुत बड़ा, तन्ने आगे भगवान सुख देगा। अच्छा। और के? कोई ना, आज के बाद है ना, रोज पानी डाल दिया करूंगी सवेरे उठते ही। हाँ, उठती है, रोज पाणी घाल दिया कर। ये देख, उरे गेर दी ये। इसने आड़े क्यां तै बिठा रखी है, सिर पे बिठा ले ना, हैं? इसने किमे लखण दे दे, काम करवा लिया करे। बताण तो लग रहा, न्यू तो कहूं था, बेटी देख तड़की तुलसी में पाणी घाल्या कर, धर्म होगा। बतावे, बतावे, लेकिन काम करावे कोनी इस पे। काम कराण ना, सारा काम तो करा छोरी, न्यू क्यों करया करे तू इसका? के करा, इसने अगले घर भी जाणा है, गाल दिवावेगी, हैं? अब तन्ने कोई नहीं कहे, माँ रांड ना कहेंगे। अगला घर को देखण तो ना देंदी। ले, सारे काम होवेंगे, टेम आण दे। कद आओगा वो टेम? आ जाएगा। अर सीख लिया कर, जमा बाबू की परी ना बने तू, लाडली। तो माँ, करण तो लाग रही हूँ काम, ये भीतर तो सारा काम करके आई हूँ, सारी सफाई करी। मेरा जी जाणे बेटी जिसा काम करे है तू, आगी समझ में? पड़ोसी भी कांधा पा के देखे हैं, अबे या क्यां तै भोंके है, मैं तेरे भले की कहूँ हूँ। तू भले की कहण का तने बेरा तो कोनी, लोगां ने सुणाए जाणा है। बेटी है तेरी, दुश्मन कोनी। बेटी है जद देखूं हूँ, दुश्मन होंदी तो मन्ने के डास थी, फिरे जांदी धक्के खांदी। तो थारी बाट में बैठी थी, आटा गूंद रखा है, सब्जी बना रखी है, मैं ले आओगे जब रोटी बना दूं। ओ, यो कद राम बरस्या, आटा। क्यों बाबू का आगे सफाई तारे है, कदे करे भी है ये काम तू? तू चून में क्या है फिर, बाबू के करे है? झूठ बोला है। बाबू, आज संग को ना भाभी की, सवेरे कहवे थी। ओ, तन्ने इतना भी ख्याल है, हैं? आए, थोड़ी झूठ बोल दे तेरे बाबू को तो रह। ख्याल मन्ने बेरा है तू। ख्याल तो सारा सै, पर आया ना कर दे छोरी का काम ना तू। आया तो जिद करूँ ना, जद या किमे करे, सारा दिन तो खाट में पड़ी रहवे है। अरे म्हारे तै ना डरे तो कम तै कम उस ऊपर आले तै तो डर ले। अरे इसका घर जागी, के कहेगी? बूझेगा धर्मराज तने, अक तने अपनी बेटी गैल इसी द्वेष भावना क्यों करी, के जवाब देगी उसने? हाँ, धर्मराज इसे की बूझेगा, और सारा कुणबा रहा, और की तो किसे की बूझता है कोनी। कोई बात कोनी माँ, इब बता दे क्या काम करना है, कर लूँ मैं। अरे आटा तो गूंदे रख्यो, मैं रोटी बना लूँ जाके। जा बेटी, पो दे। अरे एक बात बताऊँ तने, सारी हाण छोरी मन्ने बेटी सुख देण की आखिर कहूँ के हो या तो धेला का नहीं सुख देंदी मन्ने। सारा दिन कल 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 करवाए जावे। तने बेटी तो माँ का सुख दिया है? क्या का मेरा दिया? माँ से, हैं? मैं सुख कोन देंदी तो कोई भी कोन देंदी। मैं न्यू कहूँ लत्ते धो ले, रोटी पो ले, बुहारी पोछा कर ले, पर रोटी पो ले, पर कदे बूझी है बेटी तने रोटी खाई भी है कि ना? क्यों? खाणी पड़ोसियां का जा, जब रोटी बना ली तो खावे कोन की के? खाण दे भी है के? उस टाइम कड़ा करके बैठ जा है। मैं न्यू कहूँ घणी मेर ना लेवे, गाल खाया करेगा फिर तू। हैं? ना। मैं माँ हूँ, दुश्मन कोनी, मैं इसका भला की कहूँ, आगी समझ में? मन्ने दे लिया कर गाल, पर इस छोरी ने किमे मत ना कहा कर। हाँ, छोरी ना, छोरी खोट करेगी ना, तो छोरी ने कहूंगी, छोरी का बदला तन्ने कुकर को। और सचू, यो कुर्ता तू काल गाम गया था, न्यू कहा था, दे काढ दी, क्यां कोन काढ्या? फिर मैला का हो रहा है, तो नहाऊंगा जिब काढ दूंगा। फिर काले पाणी में का लिकड़ जांदा, गाम का मेला का है यो। ले, ये भी कुर्ता तै भी टोटा होगा कितना है। चालां की लुगाई है, किसे नै नहीं बख्शदी भाई। नाश कर रखा है जो किसे का किसे चीज में कोई ध्यान नहीं। माँ। हाँ। घेर में कौन सा था? कौन सा था, क्या हो गया? मैं न्यू पूछूं, डांगरां ने कौन बांध के आया है भीतर है? सविता बांध के आई थी। सविता बांध के आई थी? ताम भी है ना, चोरां पै चोळ मराओ हो। अरे चोरां पै चोळ के मरवावां थे, छोरी है, काम तो करेगी। कित के काम करे थी माँ वा? वा काटड़ी ने खुली छोड़ आई, वा चुंगी, मनाएगी मौसी वा तो। भाई, के करूं? इब निरी सुणा के आई हूँ, या तेरा बाबू ने मुंह ला राखी है, ना तो काम ढंग सर करदा और ना करण देंदा। मैं बताऊं, इसी तो वा छोरी होगी, अर इसा यो मेरा बाबू हो गया। तन्ने मेरा बाबू का बेरा है? के कर दिया उसने? के कर दिया के? उनका धर्म भी लड़का है, एक पट्टा दे दिया जुआर का। जुआर का पट्टा दे दिया? हाँ। अरे, अपने डांगर के खांगे इतने बांध रहे? वा तो इब आपां ने सोचणी है ना, आपां मांगदे हांडां पड़ोसियां तै, दे दे उधारी। तेरे बाबू की तो जमा शर्म उतर गई भाई, वो तो न्यू सोचै है, सदा ए घास के भरोटे पाड़े थे तेरी माँ ने, अरे बहू ने ले जा करां खेत में, इसी गर्मी में ना तो घास पाटे। हाँ, बहू तो पहले मरण नै हो रही है। फिर जाए तो कहूँ, इसने न्यू कोनी दिखदा के ज्वार तो अपने डांगरां ने सरेगी, उनने क्यां खातर देइए भाई। अरे इबकाल तो पहले तै कम बो रखी है, अर एक भैंस फालतू, कुकर काम चल जाएगा? तेरे बाबू ने तो दो आंगल तो फालतू किमे दिखदा ए कोनी। तो मेरी बात सुन ले माँ, धर्मवीर कै जाइए अर कह दिए, ज्वार चरावै ना तो पीसे देंगे, बस ठीक सै, हो रहा तो 100-50 रुपये कम दे देंगे। और के फ्री में चरावेंगे? अगला तो फ्री में देके आ रहा है ना। हाँ? है के? रो लो रो उसको घर में, हैं? फ्री में बता कौन दे रहा, पीस्यां में भी चीज कोनी मिलती, यो उजाड़ेगा भाई। उनने तो फ्री में देके आवा है और आपां पीस्यां में लेंदे हांडांगे। ये काम सै। कुकर पैर पड़ेगी। अरे, यो बुड्ढा लोग हो रहा, इसने घर का लोभ कोनी के? वो हांडै है बाहर के भले साधदा, our new काम चालै कोनी माँ। न्यू भले साधन कोन द्यूं भाई, इबे तो मैं जीऊं हूँ, तेरे धोरै देख, मैं पूछूंगी उसने। जाके जूतो बेशक तो बजा लिए माँ, आणी जाणी सै कोनी किमे। उसका क्या असर है भाई, इस बहू की रैली लिकड़ी रह, ना तो छोरी ने काम करण देंदा, ना आप करे, और आप करे ना, सारे उल्टे काम करे। बता। छोरी ने लेगा सर पै बिठा है, और अगले घर जावेगी ना, और मैं उनको बढ़िया वाले तमाशे दिखावेगी। बिठा तो रखी है, एक अपना मर्दी तो है कोनी, और गांठ सै कोनी। किमे भी काम की कहूँ, तेरी छोरी सै, तेरी दुश्मन कोनी, फलाण कोनी, उसके भले की कहूँ। मैं माँ सही बताऊं, मैं इतना दुखी हो रहा हूँ, मैं खेत का भी करूं और घर ने आके डांगरां ने भी संभालूं, के के काम करूं मैं, नू बता दे। भाई, इबे तो करवाण जोगा है, इसे तो इसके टूट भी कोन रे। भाई, जमाए खाट में बैठे, यो डक डक ताश आळे धोरै हांड्या हुआ, यो फलाणे कै जाया हुआ, दिखड़िया बात कितनी लुआ लियो, काम कोनी बने। नू कोनी, एक आधी बार खेत में जाके पाणी लगवा दे, स्प्रे की टंकी उठवा दे, वे भी खुद ने ठाणी पड़े, थोड़ा तंग होया रहूं मैं। मजदूर ने ले जाऊं तो वे रुपये लागण का रहा, बचना किमे नी। कह के देख ले, नू कह दे, भाई, मैं तो बतेरा कमाया, इब तू हो गया करण जोगा। हाँ, ठीक और है। खाण ने दोनों बाबू बैठिया ना, सांझ का सुबीता है, बडला कौल्ला भर लिया दूध का, और उसने भी धोरै बैठ के दूध प्यावेगा। तो एक काम कर दे, इन डांगरां ने बेच दे, पड़ोसियां डोली ठाई हांडै, आपे बेरा पट जाएगा। अरे, मैं तेरा करके और बहू का करके मैं ऐसा राख रही हूँ, इनके लक्षण देखे तो भाई मैं एक कटड़ा भी रख के राजी कोनी, मैं छीक ली इन बाबू बेटियां तै। तो नू तो माँ थोड़े दिन पैर पड़ेगी देख। भाई के बताऊं फिर, देखी जाओगी जितना पड़ेगी, नहीं मेरा तो आप आखिरी आ रहे, मैं कौन कौन तेरा मामा के बिग्गी ना आऊं कोनी की। तो मेरा मामा ने बुला ले। मामा और के कहा बेशरम हो रहा है, मामा और थोड़ी कम है, फोन मिला के दे दे, इसी सुनाओगा तेरा मामा इसने, फिर नकटा बेशरम है, लुगाइयां तै भी घणा भुंडा। ठीक है। एक बार जांदी जांदी तू और मार जिए चक्कर है। ठीक है। और संभालदी रह्या कर उन डांगरां ने, नहीं एक दिन है ना, इन्हें जोड़े खोल के दबा देंगे। गर्मी इतनी गिरा रखी राम ने छोरा। तो। अरे, क्या कर रहा है? राम राम ताऊ। राम राम भाई, राम राम। अरे उरा। आ गया ताऊ, बस गया। घेर जाऊं ना तो फिर। अरे, ये तो मैं भी बता दूंगा ना भाई। तो बता दे ताऊ, मैं तो छक लिया हांड हांड के रे। पान दिए कोनी बोतल है। तो बीड़ी ले रहा के? बीड़ी? ना भाई, बीड़ी तो कोन ले रहा। अरे बैठ जा 2 मिनट, मैं तो आप तेरा सारा जोटा लाऊं था भाई। बस। तने बता दूंगा इसी कित पड़ी है। ले बता दे तो किसी पड़ी है। म्हारा प्लाट सै ना। मन्ने प्लाट है के बेरा? मैं बता दूंगा। वो प्लाट का सारा है, खाली प्लाट पड़्या सै। अच्छा। अर उड़ै नरे बेवड़े बैठे सन। जान बना की बोतल घेर रखी है भाई। तेरा एक कट्टा यो फुल जागा। ले, फुल जागा तो ताऊ जी सा आ जाएगा। अरे इतना ना। 150-200 रुपये की हो जाएंगे। 150-200 की बिक जाएंगे। हाँ, बिक जाएंगे। फिर तो ठीक दिहाड़ी बन जाएगी भाई तेरी। हाँ, दिहाड़ी ठीक बन जाएगी। बस नु अपना हांडना फिरना, मेहनत करनी और तो क्या है, बस जगह जगह कुरड़ियां बड़ के ने चुगनी पड़े है। अरे बढ़िया भाई, मेहनत करे है तो। देखे, बड़े बूढ़े नु कहंदे आए, मेहनत का कमाड़ा कदे आला कोन जा। तो या बात मानू हूँ, मेहनत करेड़े कित्ते कोन जावे, पर नु है, मेहनत भी देखी जा है। एक तो किमे काम धंधा हो, ये तो कबाड़ा काम सै। अरे बावले, काम धंधा किमे छोटा बड्डा कोनी हुंदा भाई। अर कबाड़ का काम कुण सा माड़ा है? हैं, तू कहण लाग रहा, ताऊ 200-250 रुपये बन जा है। ठीक सै सांझी तड़के चुग ले जा है, अर 200-250 बन जा है, तन मैं अपने किम्मा कर चाहिए। हाँ, ताऊ तने तो कह दी 200-250 बन जा है। सारे बन दे, इसी इसी बन जा है, कई बार तो भूखा सोना पड़े है, किते बोतल भी ना पावे। अच्छा रहा। ले भाई, न्यू कहा करें, धंधा में टोटे नफे तो चालते रहे बेटा। टोटे नफे से क्या पिन गुठे ला रखे हैं, फिर नु सै रोटियां लाले हो जाए। भाई, ऊपरला ना चांस दे ना चुग्गा भी देगा। अब बस। तू मेहनत करे जा। भगवान पर छोड़ राखी है, के बेरा। प्लाट में चुग लिए तू। वो प्लाट बता देता हूँ, न्यू बता दे, एक बात और सुन ली। हाँ। अपनी घर ने किसी चाल है? घर ने तो ठीक चाल है भाई, घर का मोढ़ हूँ मैं, सारी मेरी चाल है। अच्छा। हाँ। वो दो एक रोटी ही मिल जाए तो। अरे बेटा, किसी माड़ी बात कर दी। अरे रोटी पाणी के कोई पेट का बांध के लिया कर भाई, रोटी पाणी दो क्यों, दाब के खाइए। चल, मैं घलवाऊंगा तेरा। चल तो न्यू है ना, कई जगह मन्ने तो कुंडी खुड़काई, टोके भी। अरे। फिर कोई न्यू कह दे सिक्की कोनी, कोई न्यू कह खा पी ली भाई कोनी, बस। अरे बेटा, आज का दिन कोई पाणी प्या के राजी कोनी, पर म्हारे तो है ना, इसा ए मन मेरा है, अर इसा ए तेरी ताई का है भाई। बस इसा ए हो रहा है, बेरा के है तो। अरे इसे बालक सैं भाई संस्कारी। मैं तो सही बताऊं ना, ये जाओ ना हो रहा मेरा तो। अरे आजा फिर, आड़े की चुग लिए। भाई ना, माड़ा कुरेद के देख ली, इसमें सै तो नहीं किमे। अरे किमे कोन्या, आजा। और उड़े भरवा दूंगा तेरा। चल तो। रोटी लिए खा, और के। अब रोटी खुआ दे और प्लाट बता दिए, कड़े सै, चुग ले मोड़ दे। ओ ये बैठी एक बार। के बात, आराम कोनी आया के? किसा आराम हो रहा है? इन दवाई खा खा कर ना जमा कालजा फूक लिया मन्ने तो। क्या दवाई खा ली बता, 70 जगह डॉक्टर बदल लिया, आराम भी ना होता। भाई ना आराम होंदा तो चाल शहर में। के करूंगी, ओड़े भी दवाई बांधेंगे। अरे तो किमे टेस्ट पाणी किमे तो बतावेंगे। किमे कोन्या डॉक्टर धोरै, ठीक सै, होगा तो आराम करना ही हो जाएगा, मन्ने कोन्या जाणा किते भी। ए क्यों घर का धंधा मुश्किल तै फूका जा है, ऊपर तै बीमार और फिर इतना काम, मेरे पे कोनी बनता। तो सारा तेरा थप रहा है के? बणै उतना करया कर, धक्का गेल क्यों करै काम? हाँ, मेरा तो सी मेरा है, मेरे पे जितना बणै उतना तो कर लूँ, बाकी का और कौन करेगा? तो इस घर में तू एकली रह के, वा सविता रही, उसने कह दिया कर थोड़ा हाथ पल्ला ला लेगी वा भी। थामने के लागे है, मन्ने कही है ना होगी, सब किमे कह के देख ली, फिर वो थारा बाबू सै ना, वो किमे ना करने देंदा। बाबू की तो बाज रही है शर्म, बूढ़ा होंदा जा है अर बिगड़दा जा है। न्यू कोनी सोचदा, अक या छोरी आड़ै किमे काम सीखेगी, जद तो अगला घर जाएगी, किमे है, उन चीजां का कोई मतलब नहीं। हाँ, सर पर बिठाण ना हो रहा है। अगला घर का नाम लियो सै। तेरा बाबू तो सपने भी कोनी देख रहा, अब छोरी ने अगला घर भेजूंगा, याड़े बेरा कोनी उसकी दो ईंट टिकवावेगा के। न्यू नहीं उसने ब्याह था कर अगला घर की करूं, वो काला मुंह करवावेगी ना, जब बेरा लगेगा तेरा बाबू ने। अरे यार, इतनी भुंडी तो ना बोल है। इब तो है ना, गाम में भी लिकड़दे बड़दे न्यू शर्म आवे सै, लोग टोकते हैं, "वाह भाई, छोरी बड़ी हो रही, तम ब्याहन्दे क्यां तै कोनी?" के तो लोगां ने दिखे सै, थारी तो फूट रही सै। अरे म्हारी के फूट रही है, ये बाबू नहीं मानता तो इन्नू दादे सर में लठ मारा है बाबू का, घर तै काढ जा। थम कह कोनी सकते, बराबर के हो रहे सो। कह ली यार, तन्ने तो न्यू लागे है जणू अभी बोल दे कोनी किमे, पर बाबू बहुत बड़ा बेशरम हो रहा है, उसका कोई पल्ला नहीं पड़ती बात भी। जब बोलो ना, तो थारा बाबू सुणे भी अर समझे भी अर माने भी अर। फिर के फायदा है, रोला करेगा घर में, पड़ोसी कांधा तो एक ना एक दिन होएगा। नहीं, पड़ोसी कांधा को देखेंगे फिर घणा ठीक रहोगा। जब बस मेरी पाठ आगी, जब कड़े कड़े को देखेंगे और के के बात बनावेंगे, वा ना दिखती तमने। पर वा तो किमे होगी सो तो देखी जागी, तेरे किमे हो गया, मन्ने तो उस बात की चिंता हो रही है। चाल डॉक्टर का मान जा। किमे ना होता मेरा, मेरा क्यों हुआ था, अच्छा है, छूटेगा पैंडा इस घर तै। हाँ, सही है। फूकेगा इस धंधा ने, जब मैं चली जाऊंगी। हाँ, मेरी बिरान माटी करवा दे तू उरे। क्यों? और ले आइयो ब्याह करना है, और के पता देश की छोरी सपड़ गई। हाँ, अड्डा पै बैठी है छोरी तो, बाट देखण लाग रही है। फिर ये लिया, कम से कम काम कर देंगे, मैं बीमार हो रही हूँ। यार, तू फालतू बात क्यां तै करया करे? देख, बात या है, मैं किते डॉक्टर डॉक्टर के कोनी जांदी, दूसरा डॉक्टर के चला जा, तो तीसरा के चला जा, पहला के चला जा, उन्हें दवाई वाई देणी है। मेरा खा खा का हो लिया जब दिमाग खराब, आधा शरीर में फूल लिया मेरा तो। तो इब न्यू बता दे इलाज के सै तो। कि मैं खाट में पड़्या रहना है। हाँ तो सही कहूँ, इब न्यू पड़ी रहेगी सारी उम्र खाट में, टसकी जागी उरा पड़ी पड़ी। तो फिर के करूँ, आराम तो कोनी होंदा दवाइयां तै, कित जाऊं, कौन सा कुआं में डूबूं बता। जरूरी कोनी होंदा, कई बार 10 डॉक्टर का आना पड़ा है, जब जाके आराम होगा, कई बार कौन सा डॉक्टर की दवाई लग जा, कौन सा का समझ में आ जा। ठीक सै, थारा यू बाजा और बजा के देख ले, मैं तो नाटदी कोनी। और फिर हाँ न्यू कहूँ, जै अगले ने परहेज दे दिए काम के, फिर कित जाके बड़ेगा? अरे परहेज तो इब्बी भी सै। फिर भी फूकण लाग रही हूँ धंधा। ये भी सामने देखिए, रोटियां खातर बाट देखते होंगे, कोडबा बनाओगे, कोडबा में सूड़ांगे। नू कोन देखते, बीमार हो रही है, अगली भी दवाई खा खा कर टाइम पास कर रही है। तो हमने तो काम चाहिए बस, थारा लेखा तो कोई मरो रे चाहे जियो। ठीक सै, माँ ने कहूंगा मैं, थोड़ा बहुत काम करवा दिया करेगी। हाँ, उसके बेचारी के पहले हाड़ गोडे इसे सै, वा चलदे ना रोण लाग रही सै। तो मैं के करूँ, इब नू बता दे, रोटी टुक्का भी मैं करूँ के, खेत का भी संभालना हो यार। ना तो मैं थामने कहंदी, ना मैं माँ ने कहंदी, मैं नू कहूँ छोरी सुवासण हो रही सै, इस बहाने काम भी सीख जाएगी और घर का काम भी हो जाएगा। भाई, मेरा समझ तै बाहर सै ये सौदा। थारे तो समझ तै बाहर है, मन्ने तो मेरी आ रही है, मैं कड़ै जाऊं? पड़ जा, काल चालां डॉक्टर कै। मैं नू कहूं, एक घूंट चा के दे दे बना के ने, सर में दर्द हो रहा है। ल्याऊं बना के, मन्ने ही पीणी सै, जुकाम ना पास रख्या हूं मैं खुद। ठीक सै, ले आ। ए देख, वो ईंट पड़ी है। वो वाली? हाँ। हाँ। वो ईंटां परला बड़ना प्लाट सौदे म्हारा है, और उसका आगला प्लाट वो है। वो खाली दिखा, बाड़ ला रखी वो ना? हाँ, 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 वो है। हाँ। ठीक सै। बस, बस, उसमें भर लिए। अपना देख। घर कड़े से रह गया? आ गया अपना, देखो, ये अपना शुरू हो गया। अच्छा, अच्छा। देखा, देख ले कोठी के गजब गाड़ी है। हाँ, कोठी बढ़िया है। हाँ? ये तो और सुना के? सुना है? बैठ जा। हाँ। उफ, ले। के हो गया? सांस फूल गए। राम राम भाई। राम राम भाई। यो छोरा। हाँ। भूखा है बेचारा, दो रोटी ल्या के दे ना, अर दो के रोटी घाल ले, ल्या थाली में, साग सूग घाल सुथरे वाला खा लेगा। अच्छा, दही भी लियाऊं? दही सै? हाँ। सै तो दही भी लिया। मन्ने कही थी, मैं तेरी ताई बड़ी साफ आत्मा की लुगाई है भाई। तू तो रहण दे, तेरी पसंद का तो मन्ने बेरा है, ये छोरा तो पूछण दे। हाँ भाई, तू के के पसंद करके खाया करे? के पसंद करणा आता है? हाँ। किमे हो, चाहे चटनी हो, अचार हो, चाहे मिर्च हो, चाहे प्याज सा लिया के दे दी रोटियां, वो उससे गला खा ले। भोला छोरा है, खा ले यो तो। अच्छा, चूरमा कर दी बेटा? चूरमा। देखा भाई, हाँ? मन्ने बता, तेरे ताई वर्गी लुगाई गाम में कोन पावै म्हारे। कोनी पावै। हाँ। गाम में। किसे ने भी बिना रोटी खाए जाण कोन देंदी म्हारे घर नाड़न। तो जिद्दा कोठी की डी भाई, इतना धर्म करया जिद। बातें सुन के ऐसा लगा है, पूरी इंडिया में नहीं पाओगे। हाँ, कोनी तेरी ताई वर्गी साफ आत्मा पावे कोनी भाई। अरे बेटा। पता है कोनी। अरे बताऊं, लुगाई सै तेरी भाई, किसे मांगणी तै टूक कोन दिया जा। अरे तेरी ताई देख ले, चूरमा की बूझ तने। 10 घर छाण मारा, 10 घर। अच्छा। 10 घर में रुक्के मारा, किसे ने टूक नहीं दिया ताई। हाँ। पानी भी नहीं पिया किसे ने, सही। तेरी ताई वर्गी भली पाई। अरे बेटा, फिर बाहर क्यों बैठ गया, जब तन्ने भीतर जिमाऊंगी। हैं? हाँ। भीतर भी चल। उरे ल्या दे, उरे खा ल्यां, उरे बैठे हम भी। हाँ, ठीक, बैठो। गोडे मुड़ रहे हैं। देख, दाऊ झाड़ू झूड़ू काढ़ी है, सुथरा यो भी। नू तो के। खंड काले बेशरम है, तन्ने जमा अकल कोनी। इस भाई ने न्यू भी पूछ ले, यो मीठा भी खा लिया करे के। हाँ भाई, वो बूरा में घी घाल दे, खा लेगा? खा लेगा तो के बिराड़ा है, कोई बात नहीं, बे ले आओगी, ताई का तो जिक्र है, वो ले आओगी किमे है जो करना है। ले, खा लेगा मीठा भी। अरे बेचारा ने कित मीठा खाएड़ा होगा, भे दे बूरा भे दे। हाँ, भे दूंगी। न्यू कहूं थी, ना तो सांझ आला साग बच रहा और ना रगड़ी आज मेरे से। मैं भी साग धर के आई हूँ, वो तो बन गया होगा कुकर में। अरे ताती ताती रोटी और घाल दूंगी। न्यू है, ताती ताती रोटी माणस दो खांदा, चार खा ले। या बात कती तेरी जस ताई सही कहा भाई। कती ताती रोटी की ओड़ ना हो। ना, राह लागदी बात है कती ताई। हाँ। सही बताऊं ना, साग क्या बना रखा है? साग आलू मटर। आलू मटर? हाँ। मटर कौन लिया इसी गर्मी में अपने? क्या तो है, प्रदीप लिया था पैकेट आले। अच्छा। देख ले भाई, न्यू थोड़ी सी फूकी रखा तेरी ताई। बता, सीजन भी कोन मटर का यार। हाँ, हम तो महंगी चीज खावां। और आलू, आज तो आलू गेरे, उसमें तो पनीर गेरया करूं। हाँ, अरे। माड़ी चीज ना तो कदे खाई और ना किसे ने खुआई भाई। भाई। हाँ, यो तो भंडार सै। अरे धर्मशाला है म्हारे तो। हाँ, एक न्यू ए खाया करे म्हारे। अरे तेरी ताई की धर्म करण की बाण सै भाई, जा कोनी। हाँ। ले दे ताई दो रोटी, वो फिर अरे रुक जा। न्यू कहण लाग रही, ताती पो के चूरमा चूर के ल्याऊंगी। हाँ, चूरमा चूर के ल्याऊंगी। गुंडा हिंगड़ है, तन्ने जमा शर्म कोनी आंदी। तू चुप हो जा, मन्ने छोरे तै बात करण दे। हाँ भाई, तन्ने न्यू भी बूझी, जो तन्ने इस घर में लिया, उसने रोटी खाई सै कोनी? ले बता ताई, किसी बात करे तू? मैं ताऊ तै रोटी बूझदा अच्छा लागूंगा? और बड़ा घर है, कोठी बना रखी है, हैं, रोटी पाणी खा के चलता हुआ। यो मन्ने के रोटियां बूझे था बेचारा, मैं ले आया सूं इसने, अपना गाम में रहा यो। तू चुप हो जा। हाँ, मैं तेरे गेला बात कोनी करदी। ले। अरे, या कोठी बना रखी, म्हारी मेहनत तै बना रखी, तेरे वर्गे भिखारियां खातर कोनी बना रखी। के कहण लाग रही, छोरा दो रोटी खाण आया है। ना, ये सब ना आड़े जगह पावे के। क्यों? अरे बुलारा हो रहा है। ए, ताई, मैं तो आज पहली बार आया हूँ, मैं तो अरे तेरे ताई ने मजाक करे है। हाँ, अच्छा भाई। मजाक करे है। ले आऊं हूँ, भीतर जिमाऊंगी। क्यों? म्हारा खेत में कमाया था, अक म्हारा घेर में डांगरां का करे है। क्यों दूंगी मैं टूक इसने? सच बोल ले। म्हारा साला लग, खड़े हो, खड़े हो। बैठे रहने दे दो घड़ी। मैं न्यू कहूँ खड़े ले माणस। आराम से करने दे। अरे, ना। मैं न्यू कहूँ, तने क्यों शर्म तार के धर दी रे? क्यों जामण आली का दूध लजा दिया रे तने? आटा कटा तेरे मुख में के कोन जांदा? न्यू छोरा सर पे क्यों चढ़ रही? दो रोटियां की तो बात है। तू तो चुप हो जा, बोलण दिया करे, हाँ? एक तो खामखा की तू और बैद करा लिया हुआ। यो सारा देश पाणी का भर गया के? आड़े रोटी बना के। ताई, ताई, कड़े ना तार, मैं रोटी, टाल कर दे रोटी खुआण की, मैं हाँ, टाल कर दे रोटी खुआण की, कितना तो टेम खराब कर दिया तने मेरा। ले, बन रही है तो मैं ले आऊं तो। चुप हो जा, मैं कहा। अरे बेटा, तू हट्टा कट्टा रहा, कोई कंपनी में नहीं लांदा, जे किसे का सीरी पाणी मिल जा, दो टेम की रोटी क्यों, तीन टेम रोटी खुआऊंगी तने। ए ताई, कि तीन टाइम की रोटी होती, एक के टाइम की ना खुआओ कोई, मैं तो अपना कर लूँ गुजारा नुए। अरे, मैं न्यू कहूँ, म्हारे मिल जा, म्हारा खेत का काम भी है, डांगरां का भी है, म्हारे छोरे ना सांस आ जाएगा। तू खुआ खुआ देना बेचारा का, क्यों बेइज्जती करण लगा? तू इस खातर फालतू है, हाँ? जा भाई रे। वो खुआवे तो, खुआ दूंगी चूरमा। अच्छा तो राम राम भाई। ठीक सै भाई। मैं न्यू कहूँ भाई, आज तै पाछे इस बुड्ढा का बकायड़ा म्हारा घरां ना आ जाइए, अर घरां के इस गांव में ना आ जाइए। ठीक सै ताई, कोनी आऊँ आगे। भारी बन रहा है। तन्ने तो बुंडांगड़ है, मैं देखूंगी। माणस देखे, पर इस ताऊ के तले तले। जब इसने न्यू बेरा मेरे घर के हालात ये हैं, मेरी इतनी इज्जत है, तो मन्ने क्यों लेके आया? इतना और चुको और किते बोतल बातल कबाड़ इकट्ठा करो। हाँ, तेरे पे इतनी झाड़ू है कोना लिकड़ी है। तो भाभी, बाहर के सफाई करके आई हूँ सारे के। माँ न्यू बोली, पहले बाहर तो सफाई कर दे। और वो डोबरे पड़े थे, धो दिए? हाँ, डोबरे तो धो दिए। ठीक सै। और एक बात बता, मैं अपनी मर्जी तै उठ के आ गई, तू ठाण जोगी भी कोनी के? अक ले भाभी कितनी देर हो गई सोंदी नै, किमे खा पी ले उठ के नै, खिचड़ी बनाई? ना, खिचड़ी तो ना बनाई। तो भाभी, मन्ने न्यू सोची अक सोए जाओगे, क्यों दुखी करे, काम तो भी मन्ने ही करना है। हाँ, जब तू ये काम कर ले, तो मन्ने क्यों रोना पड़े? बीमार उठ उठ कर न काम करूँ सूं मैं। बेरा कोन्या झाड़ू क्यूकर लेकर लागी होगी। तो काम तो भाभी मैं करने लाग रही हूँ, सारा काम कर दिया। खिचड़ी बना दूंगी, थमने के मेरे तै बताई थी थम खिचड़ी खाओगे? तन्ने के बेरा कोनी, मैं तो मरण हो रही सूं। तन्ने तीनों ए कोन बेरा इसने के खाना है, के पीना है। दवाई का टाइम हो रहा है मेरा। कोई ना, इब बना दूंगी, लो, झाड़ू तो फिर पाछे काढ लूंगी। हाँ, इब बना दिए, बड़े दिन भले कर रही सै सब क्यां में। ये बताइए, कोई झाड़ू काढण का टाइम है ना, लेकर लागी खुसर खुसर करण तू। तो इब अगर टाइम देख के काम करण लागे तो फिर तो सारा ही काम रह जाएगा। बाहर ते भी तो करके आई हूँ सफाई, नरा कूड़ा हो बाहर बटेऊ ना आंदे, अक वो देख के जाएंगे। पहला नू देख लिया कर, अक किसने क्यां की जरूरत है। कोई ना, आगे पहला थारती चा देखे ना, पहला थमने ठा दिया करूंगी और काम बाद में कर लूंगी। और मैं तो नू कहूँ सूं, के दे रहा इन कामां में, जाकर किमे कुआ जोहड़ देख ले नै, कटेगी रांद। तेरा बाबू ने तेरा ब्याह तो करना कोनी, एड़ा छाती पर धर राखी कती। तो भाभी, मन्ने कौन सा थारे पैर पे पैर धर दिया? थम भी कसर भी कोन छोड़ रही, ठीक सै, पैर पे पैर है, कितनी सूधी बना है, जितनी सूधी बनकर दिखावा है ना, इतनी सै कोनी तू। थम भी सारे हाण नुए कहे जाओ, माँ भी नुए कहे जावे। कदे तो ठीक है माँ, मनहूस सै तू। अरे या मनहूसियत तन्ने सारा घर में फैला रखी सै। तेरे कारण तो मैं बीमार पड़ रही सूं, ना मेरे के मांगे बीमारी। तो मन्ने के कर दिया इसा? थारे तै तो मैं कदे कुछ कहती कोनी, थारे तै तो मैं बोलती भी कोनी। तू मन्ने के बोलेगी? तू मन्ने बोलण जोगी सै कोनी, सै के तेरे मुंह में जबान है, अक मन्ने किमे कह देगी। तो इसा कौन सा पाप कर दिया मन्नै जो मैं थारे तै बोलण जोगी भी कोनी? पाप करण में किमे कसर भी कोन छोड़ राखी। अर एक बात बता मन्नै, बाबू तै कौन सा टिंगर की बारे में बात कर रही सै, हैं? कौन सी गोली देण लाग रही सै? तो मैं कौन सा टिंगर की बात करूंगी? अर मन्नै के मतलब? अर बाबू का जब जी करेगा, जब अपने आप ब्याह कर देगा। बाबू तो है ना, सांझ तै पहला ब्याह कर दे, तू करण देवै जब नै। बेरा कोना किसके चक्करां में हांडी जा सै, अपना तो मुंह काला करवावेगी, गेल म्हारा और करवा के जावेगी। तो मैं तो बाबू नै कुछ कहती भी कोनी, अर ना मन्नै कोई मतलब, मैं तो ऊं भी ना चाहती अक बाबू मेरा ब्याह करे। रहण दे, ये आंसू है ना, ये मगरमच्छ आले और किसे नै जाके दिखाइए, मेरे धोरै कोन चालैं तन्नै ये। ठीक सै, आच्छी तरियां जाणू हूँ मैं तन्नै भी अर तेरे बाबू नै भी। दिखा दे टेसुए बहा कै नै। Our new बता, वो तेरे भाई के लत्ते थे, वो धो दिए? धो दिए। के बात है? हैं? बड़ी भाज भाज कै काम करे, इब किसनै कह दी? तेरे यार नै कह दी के? तो भाभी, के बोलण लाग रही है? कम तै कम किमे सोच समझ के तो बोल लिया कर। शर्म आवै तन्नै ये बात कहती हाणा? मैं काम कर दूं तो रोणे पड़ जा, थारे ना करूं तो रोणे पड़ जा। काम में तो करया होगा, इब काम की कहण ती भी मेरे तै कोई बाहर का होगा जब मैं काम करूंगी। तो तन्नै इब क्यूकर काम दिखण लाग गया? तन्नै दो दिन पहला ना दिख्या? हैं? इब तन्नै न्यू हो गया ना, आराम होण लाग गया मेरी भाभी कै, जब लागी है तू भी उठलक पुठलक काम करणे। तो इब बाबू नै कही है मेरे तै अक सवेरे 4 बजे उठ तै अच्छा सारा काम मैं कर लिया कर। मतलब बाबू है इस घर में जो भी सै, हम तो सारे कोनी खामखां सां, है ना? बाबू के सुण लिया कर सब किमे। देख, मुंह नै फेर के भीतर नै बड़गी, न्यू काम ना चालै, ठीक सै? बाहर लिकड़ कर और धंधा रहा और फूक ले। अर मैं भीतर सूं, खिचड़ी बणा के दे दिए, दवाई लेणी है मन्नै। ले माँ, यो आधा तो ठंडा कर दिया चाट और आधा छोड़ दिया है। एक वो रला देवांगे, एक बे इब रला के चाल पड़ांगे। बतेरा, बस। ए माँ, रुक जा। ये हाथ दुखेंगे, उस पर कढ़वा लेंदी मैं टिंगरी पे यो। कर लियो टिंगरी नै तो, उसके भरोसे तो ये डांगर भी भूखे हांडेंगे अर हम तो भूखे हांडां सां। कह के तो करवा ल्यूंगी, आप तै तो कोनी करदी ना वा। हैं? हाय माँ। हाँ। एक बात बता, और के उसमें बड़ बधेंगे? बता, एक आधा काम बता दिया करो ना, ढंग का कर लेंगे, उसे लाग के भी तो जाके करना सै, कुछ ना आड़े रखोगे। बेटी, मैं तो बतेरी कल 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 करूँ हूँ, बतेरी करूँ हूँ, मार भी दूँ हूँ, और के कहूँ मैं? मारण तै काम कोन चालै माँ, ठीक सै, वो मेरे बाबू नै समझा दे, वो उसनै बेरा कोनी के कलेक्टरनी लगवावैगा। ए बे, तेरे बाबू नै भी बतेरी कहूँ हूँ मैं तो, इसनै काम धंधा सीख लेण दे, काम धंधा करवा लेण दे, नहीं आगे या गाल खुआवेगी। आगे कद भेजोगे उसनै? ब्याहण जोगी तो हो ही रही सै वा, किसे नै लेके भाज जाओगे जब भेजोगे के उसनै अगले घर नै? ए, लेके तो क्यां नै भाजै थी, न्यू है, करूंगी, पर मेरा कोई छोरा निगाह में आण दे। ओहो माँ, किसक छोरा ढूंढां मन्नै और बता दे, कौन सा राजकुमार आओगा ऊपर तै उतर के नै? छोड़ इनकी बातां नै। आए, न्यू कहूँ थी मैं तन्नै, उसके अजय की बहू की देख, कोथळी आई बे, सूट इसा सुथरा आया मोरनिया का, उसकी माँ नै दिया, न्यू कहती जींद तै ल्याई थी वा। हैं, तन्नै देख्या? फिर माँ तेरा क्यों जी ललचावै, वा तेरे तै थोड़ी दे के जाओगी। मैं तेरा ल्या दूं, सुथरा है बे, इब के कहा करै हैं, इब रुआज आ रहा उन सूटां का। मैं तो बीमारी नै पहला ही तोड़ राखी, मेरे तो ये ना सुथरे लागदे, उसनै और ले आ, क्यों पीसे गेरण लाग रही है? तू सदा बीमार होगी, के बात होगी, हो जाएगी ठीक है। जै न्यू चल्या गया ना घर में, मैं कोन ठीक हूँ, ठीक सै ना, तो मेरै दवाई लागती, ना पाणी लागता, ना रोटी लागती, किमे कोन लागता। हौसला कोन तोड़्या करै है, ठीक सै, मैं हूँ ना इबे। हौसला माँ बणाया तै बण्या करै, जब घर में खुशहाली हो ना, तो ना तो बीमारी आवै अर ना दवाई खाणी पड़ै। खुशहाली नै तन्नै किसका डर है? तन्नै किसकी दहशत है, हैं? सारे तो तेरे तै राजी बोलां हां। सविता, मेरे घर की इज्जत सै, अगर कल नै उस पै आँच आगी, तो मैं कित मुंह दिखाऊंगी? म्हारे घर के भी न्यू कहेंगे, एक ननद थी, वा ए नाटक आए कर राखी तमने। ए इबे तो मैं बैठी, तू क्यों भड़क ले रही है उसकी? माँ, थारे बस की तो है कोनी भड़क लेणी, मन्नै लेणी पड़ेगी। और कौन सा कुआं में जाके पड़ूं मैं? अर जै थमनै सोच होंदी ना माँ, रिश्ता देख के ना उस छोरी के हाथ पीले कर देंदे, ठा देंदे उन्नै घर तै। ए मेरी लाडो, देख्या मेरी बहू नै भी कितनी सोच है। बेटी, आण दे वो दिन, मैं ब्याह दूंगी, भेज दूंगी, घर तै ठा दूंगी। माँ, आज का जमाना भला कोनी, तन्ने बेरा है, कलयुग चाल रहा है, कलयुग में कुछ भी हो सके है। जे टाइम तै पहला छोरी घर तै विदा करी जावे ना, तो ये ठीक सै। न्यू तो मेरी निगरानी में है। एक दिन भी मन्ने न्यू देख ली ना या, इसके पंजा ने काट दूंगी, ये दिन लटका दूंगी। तू मेरे धोरै खड़ी है, तन्ने के बेरा वा घर ने के कर रही सै? तू रात ने सोवै है जब तन्ने के बेरा वा के कर रही सै? के राखी? रहण दे, तेरा बाप सै घरां, our new तो एक मेरा बाप की ना कहवै माँ, ठीक सै। मेरा बाबू तो इसा निकम्मा सै, वो छोरी तो इसा भी कोनी है कि मैं तो ऊंची आवाज में किमे बोल लेती हूँ। अगले उसके भलाई के बारे में कहंदी होंगी। पड़े रहण दे उसे, न्यू बता, आज के खाण ने जी करै है? गुलगुले सुआली बना लिया, आराम का मौसम भी हो रहा। या बात फिर माँ, मेरी आसंग तो कोनी। तो मैं बना दूंगी, उस पर चून गुलवा लूंगी। तू क्यूकर गर्मी में बैठेगी इतनी देर? गर्मी में खाण ने जी कर रहा तो भाई गर्मी में बैठना भी पड़ेगा। हाँ देख, थारे बेटे ने कह देवांगे, वो मोल ले आओगा बाजार तै, गर्मी में कौन बैठना? देख, मैं तो बीमार पड़ी गर्मी, तू बीमार ना पड़ जिए। बता, और कोई काम करने वाला है कोनी? उस टिंगरी पे काम बनता, बनता के उसने तो बाबू करने को। मैं के 10 किलो के तारूंगी? किलो चून के आपां मीठे तार लेंगे, किलो बेसन के आपां चरचरे तार लेंगे। अले वो कोनी समझदे अपने पे। अर मोल आले बेटी सुआद कोनी लागते। तेरी भी कसूती जीभ लपक के मारे सै। बात जीभ कोनी बे, देख मोल आले मैं तो प्रदीप और ने कदे किमे चीज कोनी खुआई, घरां ए बना के खुआई। असल में तो ये और किमे खुआएगा, चूरमा चूर दिया, खीर बना दी, ये चीज खुआया कर। जे तेरा जी कर रहा है ना, तो मैं बना दूंगी दुखी सुखी हो। हाँ, तू बना देगी, फिर और गल जिए खाट में, इतनी मेरी गैल आ जा, थोड़ी है बस दिखे जा तू तो। ये दवाई खान लाग रही, उसमें गर्मी कोनी लगती मन्ने। कोई नहीं, चल, वो कर। के कही, वो चाट गिरवा दे ले। ठा ले फिर, ठा ले, ठा ले, ठा ले, ठा ले, वो मैं इसका आगे गेर देंगे। ये झाड़ू और खराब होई पड़ी है। दो रोटी मिल जाएंगी? रोटी तो ना बनाई बे। भूख लाग रही थी, बच रही है, सुबेरे की बच रही है, सांझ की हो। देखूं, हो तो लेके आऊं। के देखेगी? हाँ? ये बात करे है मंगते भिखारियां के लिए। माँ। जमा शर्म तार के धर दी। माँ, मैं तो झाड़ू काढूं थी, यो रोटी मांगे था। रोटी मांगे था। तू न्यू कह दे मेरी माँ का। ए ताई, क्यों मारण लग रही? मैं रोटी मांगू था। तू चुप हो जा। मन्ने बेरा है, मांगते भिखार, भीतर रगड़ ले। ताई, क्यों? अरे, तेरी या मांगण खाण आली बाण गई कोनी सै? ताई, बाण आली कौन सी बात सै? काम में यो है मेरा तो। अरे, तू रोटी मांग मांग के खावे है, तेरे रोटी पाण आली कोनी के? है ताई, किसी रोटी पाण आली होती? होंदी तो रोटी खा के आऊं और। थारे घर में कोई कोनी? घर में कोई कोनी, एक माँ सै बूढ़ी है, वो बेचारी चला फिरा जांदा कोनी उस पे, मैं क्यों दुखी करी। अच्छा, तू आप मांग ले जा और माँ खातर भी खुआ दे उसने ले जाके ना। कोई भागवान माणस दे दे तो ले जाऊं। अच्छा, फिर मन्ने न्यू बता, तेरे कोई रोटी आली ल्या दूं तो तू के सोचेगा? क्यों मजाक कर रहा था ये तो? हैं? या कौन सी बात है? अरे मजाक क्यों था? कहूँ भाई कोई तेरा ब्याह करवा दे, रोटियां आली आ जा। फिर तो मौज हो जाएगी ताई, और जरूरत क्या की है? न्यू है, माँ पड़ी है बेचारी, उसकी सेवा करना हो जाएगी। अच्छा। टाइम तो रोटी घाल दिया करेगी, संभाल लिया करेगी मेरी माँ ने। हाँ। दवाई पानी दे दे। बस यो मांगण मांगण आला है, चोरी चारी का तेरे में है कोनी? ना, ना, चोरी भी कर ले ना, है? ना, चोरी चारी का कोई ऐब कोनी, मैं तो कमा के खाऊं अपना। अच्छा, फिर मैं न्यू कहूँ थी, या टींगरी तेरे गेल बात करे थी, या किसी लागी तने? हाँ। या? हाँ। ना, ठीक सै, के दिक्कत है? हाँ, फिर न्यू कहूँ थी, इसके गेल तेरा ब्याह कर दूं। ए ताई, फिर तू तो बरन किसी किसी तू तो मजाक में ले जा, मैं सीरियस बात करन लाग रही तेरे गेल। सीरियस बात करे? हाँ। हाँ, फिर ठीक सै, न्यू है, माणस के गुण ठीक होणे चाहिए, शकल सूरत में के धरया है? हाँ, वो ही तो मन्ने पूछा तेरे तै। और फिर मैं न्यू कहूँ, रुपये रुपया का कितना जुगाड़ कर रहा है? रुपये रुपया जुगाड़ ताई, क्यों तू पाप में गालना रे? मैं कित मोल भाव, मैं करूँगा ये मोल भाव? ओहो, वो तू सब मेरे पे छोड़ दे, मैं तेरे पे पीसे पूछे हैं। न्यू है, मांगते भिखारियां पे मन्ने सुनी है, रुपये भी पावे हैं। देखो, न्यू है, मैं तो मेरी माँ खातर करूँ हूँ, और जब मेरी माँ की सेवा करे, तो रुपये चाहे कितने भी ले लो और कितने भी लाग जाओ। अच्छा, इसका मैं मतलब पाछे ना कोनी हटूं। पीसे जोड़ राखे हैं। हाँ, पीसे जोड़ राखे हैं ताई। हाँ। ऐल ना बैल ना। हाँ। किमे खर्चा ना पाणी। हाँ। कमाऊं हूँ, किमे जुड़े हैं। हाँ, सही है भाई। फिर न्यू कहूँ, 2-1 लाख दे दे, तेरी या छोरी ब्याह दूंगी, तेरी गेल्या कर दूंगी ब्याह भी, छोड़ सब संकट। ताई। हाँ? शर्माओ ना, कोई कोनी सुणदा अर किसे का डर कोनी, मैं घालूंगी तेरी गेल्या। हाँ? ठीक सै, ठीक सै ताई। हाँ, न्यू ज्ञान करे, तू 2 लाख रुपये लिया, घर का तन्नै म्हारा बेरा है, अर तू मेरे तै बात करिए कि बस, चाहे कोई और टकर जा ना, किसे तै बात नहीं करनी है। मैं 2 लाख रुपये ले लूंगी अर इसका हाथ तेरे हाथ में दे दूंगी, अर तू लेके नै आपका रोटी पुआइए अर खाइए। ठीक सै तो फिर ताई, कोई बात कोनी। हाँ, ठीक है। मैं 2 लाख रुपये ले दूंगा और हाँ। तम मेरा ब्याह करा दियो बस। ठीक है, और किसी का जिक्र ना करिए। ना, मन्नै क्या खातर हाँ, चल, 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 बस। बनेगी बात। बड़ा सुथरा काम ढूंढा सै। क्या है? क्यों थारी शर्म बाज री सै? बता, मन्नै ना कह देंदा। अरे कह के देंदा, सारी टुकड़ियां का नाश हो गया यार। देख यार, बाल्टी धरी रखी, उसके निशान हो गए हो रहा है। बस तू टेंशन ठा रही है। मतलब? चाहे तो मन्नै कह देंदा, ना वा तेरी बेबे टिंगरी रही, उसनै कह देंदा। मैं कोनी कहंदा किसे नै, मेरे पै होवै है इतना मैं कर ल्यूं। ठीक सै, फिर और जो घर का काम हो, उसनै भी कर लिया कर, म्हारी के जरूरत सै? हाँ, ठीक सै तो, तम छोड़ दिया करो, मैं कर लिया करूंगा। इन बातां नै तो छोड़िए, तो न्यूए चलती रहे घर में। मैं न्यू कहूँ थी, मैं थारे तै पहले ही कहूँ थी, अक वा तेरी बेबे काला मुंह करवावैगी, और वो दिन दिखा ए दिया आज उसने। क्या था? इब क्या कर दिया उसने? न्यू पूछना है, के कोनी करया? माँ नै है ना, रंगे हाथां पकड़ी है वा छोरे गेल्यां। तेरा दिमाग में कमी हो रही है के? हाँ, या तो बेकी बेकी बात लागी करण है। या तो मन्नै बेरा ए था कि मेरी बातां पर यकीन कोनी होवे, लेकिन तू जिसनै जाम राख्या सै, उसकी बातां पर तो यकीन होगा, और उसने ही पकड़या है वो। तू यार जा, मन्नै बेरा जल्दी बोलते इस तरह की बात लाग रही है करने। ठीक सै भाई, वा काम कोनी करती बात। मैं अपने धोरे तो कोनी बणा रही, ठीक सै, जो बात सै वा ए बताऊं हूँ। इब ना यकीन करो तो थारी मर्जी सै, सत्तर में मुंह माथा फूक लिया, गाड़ दो छोरी नै, गाड़ दो ना, थमने तो सर पे बिठाणी है ना, या बैठा ल्यो। मन्नै बिठा रखी सर पे, तू मेरे ऊपर चिल्लाण लाग क्यों, तेरा किमे हक कोनी? तू उसका भाई कोनी के? हैं? इतनी जिम्मेवारी जितनी बाबू के है ना, इतनी तेरी भी सै। बाबू जिम्मेवारी लेवै ना, तो आज ये दिन कोनी देखणे पड़ै रे। हाँ भाई, थम ले ल्यो, क्यों दिन देखण लाग रहे सो और क्यों औरां नै दिखवाण लाग रहे सो? म्हारे आली कोई सुणता ही कोनी। वा छोरी म्हारी मानना जदे दोस्ती कवा ने। छोरी है ना, इतनी बड्डी कोनी होई सै, और ना इतनी उसमें समझ सै, अक थारी ना मानेगी। मन्नै तो कहणा ए छोड़ रख्या उसती। हाँ, या ए तो गलती कर रहे सो, कहणा ए छोड़ रखा है। जब मिनट मिनट में उसकी खबर लिए जाओ, उसकी के मजाल वा किसे तै बाहर बोल भी जावे, और ये काम करने तो दूर की बात सै। मन्नै तो सोच या हो रही है, माँ ए माँ नै देख्या है, और किसी और नै भी देख्या है। यो तो राम ए जाणे, मन्नै के बेरा। मेरे तो माँ नै जितनी बताई है, वा थारे तै बता दी, बल्कि न माँ तो नाटै थी। बाहर लिकड़न के चोर हो जाएंगे भाई। सही सै। काम हो गया ये तो। आज तो या ए है, पकड़ी पकड़ी सै, जे कल उसका गेला काला मुंह करवा के किते लिकड़ गई तो विदेश में, फिर के करेगा? तो यार इतनी आगे मत चल रहा है, मन्नै एक बार इस सिचुएशन यार तो चल ले, जब के दिन दिखा दिए, और जब फालतू सोच गी तो फिर के के दिखावेगी वा? तू चिल्लाया क्या करे इतनी? चिल्लाया क्या करे? मेरा तो चिल्लाना दिख जा सै, ये लोग चिल्लावेंगे ना छत पे खड़े हो कै नै, जब बेरा लागेगा तमने। ये लोगों का तो पल्ला तू ही सुना दे, या पड़ोसी सुनने लाग रहे होंगे। फिर इन्हें के देख्या कोनी होगा वो, है? जब घर तै लिकड़या तो उनने कोनी देख्या होगा, उनकी आँख फूट रही सै के? ठीक सै। थारी आँख फूट रही है, लोगों की आँख कोनी फूट रही। तो के करो इब? सबका गला मतलब सर पड़वा ल्यूं के? जिसा भी मिला ना, लंगड़ा लूला काणा बहरा, देख दाख कै नै इस छोरी के पीले हाथ कर कै नै भेज दे रो इसने। मैं कौन देखणी है, बाबू देखेगा, क्योंकि बाबू रखा है ना उसकी तो भाई सारी। बापू का बस का किम्मे कोनी सै, बापू तो न्यू सोचे है सारी उम्र इसने आड़े बिठाऊं, फिर छोरी किसे की खटाई है के आज नहीं करना है। हाँ। ऐ सुवासण हो रही सै या, और के बड़ पीपल बदलेंगे इसमें। मन्नै कोनी बेरा के होगा, बस इतना बेरा है, इस घर की जबान बड़ी वाली लंका लगा दी और कोई कसर नहीं छोड़ रखी। जितनी रह रही है ना, वा और लाग जाएगी, बढ़िया सै। बढ़िया झंडे लहरवा दिए भाई, नाश कर दिया भाई घर का जमा ऊँट। किसने? ना सुनोगे ना तो नुए नाश होगा। मैं तो आज भी रोऊं हूँ और कल भी रोऊं, तेरा कभी नुए रोंदी रहूंगी। ना सुनोगे ना तो नुए रोओगे। हाँ, हाँ, रोवै है तो इस घर का ऊँट मटीला होया है। अड़कै यो चेजा बेरा ना कद पूरा होगा। अब पाणी का समरसीबल का बंडा छोड़ दें, बदल के छोड़ेंगे पाणी समरसीबल का। मोड़ो बैठक में देखूं, कड़ै घाली है खाट, हाँ? ना उन डांगरां धोरै घाल लेंदा खाट। कौन सा डांगरां धोरै बाळ लागै इसके, पूरे प्लाट में खुली बाळ लागै है। डांगर कुकर खड़े हों। मैं कर ले चेजन पूरा, क्यों म्हारी समरसीबल का पाणी बदलो हो, रोज चलाए रखें 2-2 घंटे। तेरी तावळ में कोनी होगा, दड़की तावळ में बेर कोनी पाकै, हिसाब से होगा काम। कै रुपये दे रखे इनने पाणी लेण के? के? काहे ले रहा हो? तन्ने के मतलब है? मैं बूझूं हूँ, कदे उरा बिजली का बिल घणा आ जा, ये रुपये थोड़े दे रहे हो। मैं न्यू घाटा में आण आई हूँ, तन्ने बेरा नहीं है। मैं न्यू तो कोनी। फिर? या बात तो सही कहा। अर मैं न्यू कहूँ था, ल्या, कम 200-400 रुपये दे दे। के करेगा? मेरी बेबे कै जा आऊँ। 2 साल के करीब हो गए, और आज मेरा तो ऐसा जी उठ रहा है, आई बात जा आऊँ मेरी बेबे का जी, तेरा जी उठ रहा है, उस बेबे का जी कोनी उठता। वा भी तो आस कै है, भाई मरा है कि जीवा है, पर क्यों भाड़ा लाग जा? तन्ने बेरा सै, उन आँख्यां दिखता ना, बस में चढ़्या उतर्या जा ना, और बालक किसके भले है, कौन ल्यावै है? फिर इसी के लिए मिलणा है, के रह गया, जब उसने दिखदा ए कोनी। अरे दिखा तो सै पर इतना कोन दिखदा, चौंध लाग जा कितै। रहण दे, छोड़ दे यो एज है, ठीक सै। बहू बेटे हैं उसका, आप संभाल लेंगे, आप कर लेंगे उसका। एक बात हम संभालण आला आया। बड्डी सै, ठीक सै। फिर? और न्यू कहा करें, बड्डे भाण भाई तो बड्डे हो, सदा आदर करना चाहिए। ले, मैं कद कहूँ आदर ना करा, फिर मैं न्यू कहूँ ये खर्चे ना करे। खर्चे क्यों थे? फोन में बात कर लिए। आया हूँ, बेरा ना कै दिन की है, 5-10 रुपये दे आऊंगा, हाथ का उत्तर भी हो जाएगा। ओ, कै दिन की, इतना बेरा तू फिर मुकान बिक जिए। एक बात बता, 2 दिन फालतू बैठी रहेगी तो तेरा के ले है? तन्ने इसे उलझे कालजे तै कह दी, अक टुलक जा जी मुंह कान जाइए। अरे मेरी बाणी दुनिया में ना रहेगी, फिर तेरा चस जाएंगे की के? इसी सहेली कोनी मरदी, अर मरेगी ना तो भी खर्चा होगा अपने। कैंटर ले जावांगे लुगाई माणसां का भर के ने, हैं? ओड़े न्यू भी तो बड़ाई करानी है, पीर आले आए हैं। हाँ, बस बड़ाई करवाण जागी और दुख में ना जा तू। ओहो, यो दुख थोड़ा, मुकान बिक जाओगे, आजकल मुकान भी कोन जांदे लोग, गया वो रुआज। सही कहा यार, मैं तने हुए भगवान, मेरी बेटी ने और ढंग का घर मिल जा ना, ठीक हो जा काम, फिर तेरा बारणे आवन, एक क्यांए का खर्चा कोनी हो। बेटी खातर भी टोह दिया मन्ने ढंग का घर, ना चिंता करे। रिश्ता कर दिया? कित कर दिया? मेरे तो बताया भी कोनी, के छोरा करे है, किसा खानदान है, कितने की जमीन आव है। सो तसल्ली करनी पड़ा करे, लुगाइयां काम कोनी होते। पूछा कद है, इब जिक्रा चाल गया तो मैं तेरा आगे बताण लाग रही हूँ। तो बिना जिक्रा करे तेरा भी पूछण का हक बनता होगा। अरे, एक बाप सूं बेटी का, हैं? फिर बाप है, बाप ने सोच है, बाप ने तो मंडासा मार के सिर पे बिठा राखी थी, कदे ब्याहण की सोची तो कोनी, मन्ने सोची है। एक बात बताऊं, न्यू ना कह, चार रिश्ते देख आया, सारा नाटगी, मैं करूंगी, मेरे हिसाब तै आगे तै ना चल्या जाइए, तुर्रा बांध के। फिर? चुपचाप बैठा, अपनी इज्जत बचाए। फिर इसे रिश्ते देखे तन्ने तेरे वर्गे, जान के नाटी मैं। इब न्यू बता दे, वो छोरा के करे है? छोरा तो सरकारी नौकरी नै माफ करे है, आपका हाथ का काम जाणे है। मिस्त्री मैस्त्री है के छोरा? तू न्यू ए समझ ले। अच्छा। चलो बढ़िया है। फिर कद आओगे? कद के आवेंगे, वो तो तड़के आ जाएगा, आपां तो गोद में भेज देंगे। गोद में भेज देंगे? और? एक छोरी है, बढ़िया रंग चा करांगे। फिर? सुथरा ब्याह करांगे, क्यां की कमी है अपने? या तो कमी रहगी अपने में। बड़े बड़े घर आले भी गोद में भेजते हैं, दुनिया ने खोया का कोई धर्म कोन लागदा। तो न्यू थोड़ी आ रहा है, आज रिश्ता देखे और तड़का ब्याह के मैं को छोरी छापरी ने बुलावा, देख मैं ठीक को था ना मेरी आत्मा, मेरी बेबे भी आओगी, एक लास्ट का ब्याह आ जाएगी भाभी। ये सारी घर लुटाण वाली बात तेरे दौर पाऊं। घर लुटाण की बात कोनी, आखिरी का ब्याह है, छोरी छापरी आ जाएंगी, ले जाएंगी, बता अपने भागां का। ले, आखिरी का ब्याह, तेरे तो न्यू हो रही है, जो उम्र रहेगी, फिर भी आंदी जांदी रहेगी। ठीक। क्यों भूंडा मुंह करण लाग रहा है? इतना तगाजत करना ठीक कोन था, भाईचारा ने तो बठांदे थालियां पे। भाईचारा खाण का अर बिगोण का होया, कड़े हो भाईचारा, पहली कड़े गया था भाईचारा तेरा? तना था। लोग तो गिटण गिटण के होया करे हैं। कती ना बूझ्या मैं कित्ते भी, हैं? और लो बोल, सारी तो बात बता दी, बूझण लाग रही हूँ, कहण लाग रही हूँ, तो और माणस देख के कहवे है। वो कौन सा बिचौला उन्हें कह दे, तड़का ना आइयो, 5-10 दिन पाछा आ जाएंगे। हाँ, रोज रोज दिन धरे जावे ये, 5-10 दिन पाछा आ जाएंगे, हैं? तड़का आऊंगे जी, मैं कह दूंगा, गोद गोद में कोन घाल दे। क्यों? तेरी कोन चाले, इन बातां मेरी चालेगी, बेइज्जती ना करावे, आगे इन समझ चुप रही, जो कर मैं कहूँ ना नुए करदा रहिए। ठीक, सामना तो करना पड़ेगा। करना पड़ा। लो, करना में के माड़े काम करवाओ, छोरी ए ब्याह के भेजनी है, टोरनी है। अरे फिर भी छोरी बेस इकट्ठा करके के करना है? लत्ते कपड़े भी ल्यान दे, हैं? मन्ने सारा काम कर रखा है। भेज दूंगी। ब्याही जागी, के 5-10 सूट तो समेटे भी चाहिए बालक ने। मैं सिमवा दिए। मैं सारी जाणू हूँ अक तन्ने बेरा इन बातां का। मन्ने किमे ज्ञान कोनी के, अक तू लुगाई है। हाँ, छोरी इतना मन्ने सब किमे करा क्या होगा तो? इतना चाह कर रही थी, बाबू ब्याह में या चीज भी दवाइए, या चीज भी दवाइए, तन्ने तो सारे बाबू की और बेटी की उम्मीदां पे पानी फेर दिया। और तन्ने कहवे थी या दवाइए, या दवाइए, हाँ? घर लुटा दे, घर नाम करा दिए उसका। चल, उस तो बता दी तन्ने। सारी बता राखी मन्ने, ठीक सै। अरे इब घणा ढुंढेरा पीटण की कोई जरूरत कोनी, तड़कै आंगे अर चुन्नी चुन्नी में भेज देंगे। यो भूंडा मुंह ना करा, सुथरा मुंह राख लिए माड़ा सा। ठीक सै, मेरी के चाल है भूंडा मुंह करण में। बैठा हूँ मैं तो आड़े, रो लूंगा अपने कर्मां ने। बता, इतनी लुगाई की भी नहीं चालनी चाहिए घर में। जाए, तू सुबीता ने तैयार कर ले। ठीक सै। हाँ। और वो मेरा वाला काम करके ले आया के? ले फिर दे, देर किस बात की? दो होंगे पूरे, दो होंगे पूरे। कसर मसर रहेगी तो भी और भी पूरे करते हैं, पूरे 200। बस इब घणा ना बोला, औकात ना भूला। इतने रुपये? ये तो वो छोरा भी है, कपाट से उधर बटे हाथ रह रहा था। छोरा कोनी, इब यो इस घर का जमाई है, बोलण का लक्षण ले ले। घर का जमाई? आहो। मतलब? मतलब के, सबिता ब्याह दी मन्ने इसकै। सबिता ब्याह दी? हाँ। रिश्ता हो रहा था पहले, ताई ने रिश्ता कर दिया था। हाँ। और आज बस। और तूने कहा छोरा हाथ का काम करे है, सरकारी नौकरी वाला, 15 दिन तो इसका रिश्ता करे मेरी बेटी का। अब तो फिर करे, कमाण लाग रहा तेरे स्यामी तो। अरे, शर्म कर ले थोड़ी बहुत, हैं? बात सुन ले, जा तू। कड़ जाऊं? ये रुपये कितने ले आई है? रुपये तो अपने हैं। अपने हैं मतलब? सच्ची बता तू, सच्चाई के है? तो सच्ची, हाँ। सच्ची मैं अपना बता दूंगा। बोलण का लक्षण तन्ने भी नहीं, रिश्ता कर लिया, ताऊ ताई, मैं तो माँ जी हूँ, बाबू कह ले कम तै कम है। कोई बात ना, बाबू भी कह दूंगा। हाँ। पहले बात का खुलासा हो लेने देता मैं। हाँ बोल, कर खुलासा। बात या है, मेरे पे लिए 2 लाख रुपये। 2 लाख रुपये? ताऊ मेरे गैल भेजण खातर। अरे ताऊ, मेरी बात सुनो, माड़ा ना इस बताओ, किते गलत हाथ कोनी जांदी, थारे ते भी सुखी रखूंगा, 1% भी काली कोनी आण दूं। हाँ। काली मन्ने तो सुखी रख लेगा, के है भाई तेरे धोरै सुखी रखण में? मेरे धोरै? हैं? मेरे धोरै वो तो थारे धोरै कोनी, तो थारी कोठी है ना, इसने तो मुंह मंगा लेगी, इतनी बड़ी कोठी है। और जाके देख लियो, तसल्ली कर लियो। जदे को मेरी आत्मा कदे गलत काम करे कोनी सकती। और मेरी बात सुन दो, मेरी माँ इसी कोनी, तेरे गला। ठीक सै, माँ का नाम पर धब्बा, तू कलंक। अरे बेटा। चुप हो जाए बे, फालतू बोला है। सच्चाई तो मैं बताऊंगा, तू क्या बताओगा? अगर या इसकी कोख की जामेड़ी बेटी होती ना, तो आज ये 2 लाख रुपया हाथ में ना गिणती है। अरे, इसने कोई जाम के और कोई नर बाग गेर गई थी और मैं ठा के लिया था, मैंने अपनी बेटी मान के पाली थी। और इसने जिस दिन तै लिया ना, उस दिन तै लागी थी इस छोरी का पाछे। के जरूरी था? पड़ी थी, पड़ी रहने दे रे। तो ठोकरा भी रोलना था, और वही रोला रखी है। के सुख दिया था उन्हें? क्या था? बेटा, मैं नहीं कहूँ, मन्ने तो एक बाप होने का फर्ज निभाया है, पर इन नर बाग ने मान कोनी दिया। हाथ जोड़ तेरे आगे, मेरी बेटी ने कदे दुखी मत ना राखिए। हाथ ना जोड़ो। मन्ने तेरे तै नू ना कही थी अक तू सविता ने बेचे दिए, मन्ने तो थारे तै नू कही थी अक छोरा देख के ना इसके हाथ पीले कर दो। जवान छोरी है, घर ना थोड़ी राखी जाओगी। राखी तो भाभी थारे पे कदे भी ना गई, जवान तो इब्बे होई होंगी मैं। अर माँ, थमने जो करया ठीक करया मेरे खातर। मेरे कर्मा में आगे जो लिख राख्या होगा, वो ए मिलेगा मन्ने। थारे सोचे तो कुछ ना होवे। बाकी बहुत बड़ा एहसान करया थमने मेरे ऊपर, अपने घर में राख के। ए बेटी, न्यू कहा करे, मारणी तो बचाणिया बड्डा हो है, लेकिन है ना, बचाई भी, मारणी तो मार दी थी, पर बचाई भी, और फिर आगे भी मारणी है पागे। कोई बात कोनी बाबू, थमने तो मेरे ते जिंदगी दी है, थारा एहसान तो मैं सारी जिंदगी भी ना भूल सकती। ना बेटी, माँ बाप का कोई एहसान थोड़ी होवे। यो तो मेरा फर्ज था, एक इंसानियत का नाता मैं न्यू बेटी नै पड़ी थोड़ी छोड़ सकूं था उड़ै। कोई बात ना, आज के बाद थमने दुखी होण की जरूरत कोनी। ना आऊं आज पाछे मैं, चाहे मन्ने वाड़े दुख हो चाहे सुख हो, उड़े काट लूंगी। लाडो, इसका दिल मत ना चढ़िए बेटी, जद भी जी करे फोन कर दिए, तेरा बाबू आ जाएगा तेरे ते मिलण। माँ। किसी नौबत ए कोनी आवे। आज ही आंख्यां पाणी आ गए, आगे एक टपका पाणी का नहीं आवा। माँ, इसके रुपये उल्टे दे दे यार, कित्ते कोन भेज दे सविता ने। रुपये रुपये उल्टे कोन द्यूं मैं, अर तू लेके लिकड़दा क्यां तै कोनी, अर तू चौधरण बनेगी बे। जाओ, क्यां की बाट देखो हो इबे। बोलण लागी, भगवान तेरा भला भी करेगा के। माँ। ठीक सै लाडो। और बेटी, इसका बारणा मत ना आइए, तेरा बाबू आ जाएगा अपनी बेटी से। इसी नौबत आवे कोनी, मन्ने ब्याही ए इसे कै है, ढंग तै कमा के खुआ देगा। माँ। हाँ। अपना क्यां की कमी थी? तो चुप हो जाए, ब्याह दी तो लड़ाई, ना ब्याह दी तो लड़ाई, तू कुकर मानेगी बुआ? तो ब्याह देंदी ना, तो बात ए वो किमे और थी, तन्ने तो बेची हवा। चुप हो जा, और किसे के आगे ना कह दिए।